ऊ सुद्धा ओरे विचार व्यक्त किदो। आणि अब वेळ असच महाराज, आलिया वेळ भोगासी असावे साधन, देवावरी भार घालूनिया। वा। आपण जे विषयेन जे वेळेन आवगे छा, वेळेन सादर करे सारू भगवंतेर कृपा दृष्टी चावच न वो कृपा दृष्टी सारू। हेलो। हमारे अनिलजी भियारो केणो हुयोच, संतेन वळके सारू काहीतरी चावच। हा भाई। संतेन वळके सारू काहीतरी चावच। चावच। एक वात सुंदर को भिया। हा। एक वात सुंदर को। को, को। हमारे जाधवेन पूछरो तो रवीन, हा। क भा, मनख्या मनख्यार माई हिम्मत छ, बाई मनख्यार माई हिम्मत छ? हा भाई। एर ऊपर प्रमाण खूब आचे निकळते भियार कोई विषय, ऊ काई मनख्या छे मुकाबलारो, मन मारनोरो काई मुकाबलार कार्यक्रम वेनी। वेनी। पण पॉइंट पकडेर एक वेळेनुसार म पटान देर प्रयत्न कररो छू। हा, पॉइंट। आणि हबाल भिया को जेर उपरेन। हा। आणि पुन्हा भिया को। वा। भियार कडवार काहीतरी साधू गड जीत लिदो। हा। त्यागेती। त्यागेती। त्यागन ताणी संत सारी जग जीत लिदे। जीत लिदे। त्यागन संत जग जीत लिदे। लिदे। आणि त्यागी रकरन संत घर छोड दिने। हा बनी। संत संसार छोड दिने, बालबच्चा छोड दिने, त्यागन साधू चलगो। चलेगो। सांभळे तो काई एखान बाई घर छोड देन चलगी, त्याग दिनी बा? हा, कोनी जावा। चांदा बिना चांदणी शोभेनी। ए तारा बिना राते घटेनी। ए चांदा बिना चांदणी शोभेनी। ए तारा बिना राते घटेनी। चांदा बिना चांदणी शोभेनी। ए तारा बिना रात घटेनी। हा। चांदा बिना चांदणी शोभेनी। वा वा। तारा बिना रात घटेनी। ए भाया बिना देवळा शोभेनी। ए तारा बिना राते घटेनी। खडाऊ बिना मंदिर शोभेनी। ए तारा बिना राते घटेनी। तारा बिना चांदणी शोभेनी। वा वा। ए तारा बिना रात घटेनी। ए चांदा बिना चांदणी शोभेनी। ए तारा बिना रात घटेनी। ए कुकू बिना कपाळो शोभेनी। ए तारा बिना राते घटेनी। बोला, बोला, बोला। ए कुकू बिना कपाळो शोभेनी। वा, वा, वा। ए तारा बिना राते घटेनी। चांदा बिना चांदणी शोभेनी। वा, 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 वा। तारा बिना रात घटेनी। ए। चांदा बिना चांदणी शोभेनी। वा। ए तारा बिना रात घटेनी। प्रमाण महाराज, आई बाप वचनधारी, धारी। पुत्र निघेल आज्ञाकारी, हा, हा। त्या प्रपंचाची थोरी मी काय वर्णू देवा। देवा। जेने करतानी, हा, बरी। तम देखो नी, हा। एक बाईर ऊपर, हा। एक बाईर ऊपर 5 किलो सोनो घाल दो महाराज। हा, नाक दो। आणि एक आज जात छ। हा, बरी। म मार मुखेती कोनी केरो। हा, हा, हा। से वरच माहेर छा, हा, बा। से संसारे मग्न छा, मग्न छा। सेर सोबत माया लागन छ। हा, बा, लागन छ। माया बरीशीच महाराज। हा, बरी। 42 पदेर ऊपर, हा। 42 पदेर ऊपर 42 माया छ न 43 पदेर ऊपर अंश छ महाराज। हा, हा। तम ओमकार दिठे वे, ओमकार सेर देखणीर माईच। देखणी छ। ओमकारच नी। हा, बरी। ओम सेर देखणीर माईच। देखणी छ। ओमेन गोलाकार रच। हा, बा। ओमेन गोलाकार रच। रच, रच। ओर लार एक पुछडी रच। हा, बरी। ओर लार एक, हा। पुछडी रच। हा, बा। ओ पुछडीर उपरेती अर्धचंद्र रच। रच, रच। पुछडीर उपरेती, हा, अर्धचंद्र रच। रच। आणि ओर ग्याफेरे माई। हा। ओर ग्याफेरे माई ओर उपरती एक टिंब रच। वा, वा, वा। ओर उपरेती एक, हा, टिंब रच। रच। पण 42 पदे लगू माया लागन छ महाराज। लागन छ, पण लागन छ। 43 पदेर ऊपर माया का कोनी आई न आये का गो कोनी? हा। 43 पदेरे ऊपर, हा। मायान का कोनी आयगो? हा। अरे ऊ माया जेन केरेचा, हा बा। जेन माया केरेचा। केरेचा। जगद्गुरु सेवादास माऊलीरे कन, हा। नंदू रताळा आयतो महाराज। वा, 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 वा। जेन, हा। नंदू रताळा कच। हा। वो नंदू रताळान ब्रह्मज्ञान दिनो, दिनो मारो सेवा भाया। हा, दिनो, दिनो। काई दिनो? काई? ब्रह्मज्ञान दिनो। हा, दिनो। अन ब्रह्मज्ञान देरे बाद। हा, बनी। नंदू रताळा, हा। सेवा भायार वातेन होटो प्रश्न किदो। किदो, किदो। हे प्रभु, हा, बनी। तू मन ब्रह्मज्ञान देरोची। हा, बा। मन, हा। ब्रह्मज्ञान देरोची। देरोची। वाक्या केरलू? हा, बनी। गुरुरलू। हा। वाक्या केरलू? गुरुरलू। हा, बा। क भगवंतेरलू। लू। क साधू संतेरलू। हा, बा। जना सेवा भाया प्रति उत्तर दिनो महाराज। दिनो, दिनो, दिनो। मन गुरुई मत मान। हा। मन, हा। गुरुई मत मान। मत मान। मन कोई भगवंतई मत मान। हा, हा, फक्त, हा। शब्देरो पालन कर कराव। कर, कर। साधू म्हणावे कोणासी? कोणासी? नित्य भोग्य प्राणारीसी। नारीसी। भोगूनिया चार नारी। हा। पाचवीची इच्छा करी। वा, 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 वा। पाचवी संगे भोगू गेला। हा। जन्म मरण नाही त्याला। त्याला। जेने करतानी परा, पश्यंता, मध्यमा, वैखरी महाराज। वा, वा, वा। परा, पश्यंता, मध्यमा, वैखरी। वैखरी। जेन अनुर्वाचा केरेचा। हा, बनी। जेन अनुर्वाचा केरेचा। केरेचा, केरेचा। जेन अनुर्वाचा भोगेवाळ थोर महात्मा साधू संत वेन चलेगे। वा, वा, वा। आपण जेन वैखरीती बोलरेचा नी महाराज। हा, बनी। ई वैखरी वाचा आपणेन शेवट ले जाय कोई गॅरंटी छेनी। छेनी। हा। कोण दिवस येईल कैसा, या देहांचा नाही भरोसा। भरोसा। जीवन पाणीरो बुडबुडा छ, कना फुट जाय येर कोई भरोसो छेनी। छेचा। हा, पण तरी आबाल हमारे भिया के, के, के। बाईर माई हिम्मत छ। छ, छ। बाईर माई, हा, हिम्मत छ। छ, छ। कपडा बदलावच। हा। आणि जादव प्रत्युत्तर सुंदर दिनो हमारो रवि भाऊजी। हा। कलापतेर माई माटी मनक्या। हा, कलापत काढच। बाई मनक्यार कपडा पेरलच। तू ऊच काम सुरू कर। कोणो? तू। म्हणजे तमेन आचो वाटच काय? हावनी। खूपच जात खराब जबडा। हा, कैसे कती कळ घाले गुलाय, ऊ ओत घालरो तो तू आत घालरो। हा। हा। वच भजन। मग वोत कोनी लारो, हा। वोत कोनी लारो। हा। तो एक प्रति उत्तर देचू। वा, वा। अरे, ई आतेर वात छोड दा, बाईन तो काहीच बदलातो आयेनी। हा, पण, हा। बदलाय सरीक वात केदू महाराज तमेन। बदलाय सरीक, हा। वात केदू। केदू। आणि वन आपणेन देखेरच। हा। वन आपण, हा। देखेरच। देखेरच। हाते माई भसमेन लेन महादेव बेटो तो तप मानेन। हाते माई भसमेन लेन महादेव। बेटो तप। हाते माई भसमेन लेन महादेव। हाते माई बीतेन लेन महादेव बेटो। संतेर पुराव देरच। हवे। भगवान सुद्धा बाई कद बणो? हवनी। भगवान, हा। बाई कद बणो? बाई का बणतो आवच? का बणतो? अरे जना महादेव स्वामी, हा। महादेव स्वामी, वा, वा, बेटो बेटो हातेर माई युबीत लिदो। लिदो, अन लिदो। घसो महाराज भस्म, हा। भस्म लगायरे बाद वो भस्मेर माई एक खडा निकळो। हा। भस्मेर माई, हा, एक खडा निकळो। लिदो। येन वाही का जायदू? हवनी। चालतो चालतो वेगेर माई केदू, वाही का जायदू? हा। कारण ओरो एक भस्मासुर तयार किदो। किदो, किदो। ओरो एक, हा, बेटा तयार किदो। किदो। अन ऊ बेटान हा। मन दान काई द्यायची? हावनी। मन, हा, दान। जन्म दिनोची, हावे। तो वरदान काई द्यायची? हावनी। हाते माईर कंगन काढो, हाते माईरो कलडा काढो, काढो, अन काढो। पकडतानी झला नाको। हा। इल कलागो। हाव। जेरी मातेप हात मेलीस। हा। जेर मातेप हात मेलीस, मेलीस। ऊ बळन भस्म वेजाय। वेजाय। ऊ बळन, हा, भस्म वेजाय। वेजाय। समय असो आयो महाराज। आयो, आयो। धीरे धीरे जा रे ते धन। वा, वा। ए भिया। जेरो खादे वेगे बेईमान। वा, भाई वा। हा। देखली रो पार्वतीन महादेव। हाते माई भस्मेन लेला। जत्रा जुने सांभळे वी, आज नांदुरा तांडेम बोलरो छु महाराज। हा बा। येनुन सेन मालम। हा। मारकन से मळीये। मळीये। पण विनोद मळ कोनी, काई करू, काई करन घालू कुचुड्या। हा। उ कळ घालू कु मन काई उ जमेज नी। हा बा। आणि एक तो येरी ओरी वाते केणो वोई साहजिक वेनी। वेनी, वेनी। मुळा गणेश भाऊरो युट्यूब छ नायक टीव्ही। हा। बंजारा। हा। आणि उपरेती महाराज। वा, वा, आणि, वा। घालियू मार मनेर। हा। पण वेळ लागच। हा। कोण? वेळ। एक वात तमेन केद दूच जाय दो। केद दो। बोले बोलेर माई। हा। माटी आणि बाई जेन केरेचा। केरेचा, केरेचा। पती आणि पत्नी जेन केरेचा। हावे। संसारेम से निर्माण वेणू महाराज। वेणू, वेणू। संसारेम हा, से निर्माण वेणू। वेणू। पण संशय निर्माण न वेणू। हा। संसारेमा हा। संशय निर्माण न वेणू। हा। बाई मनक्या हा। माटी मनक्यार कधीतरी सांभाळ जाणू। सांभाळ लेणू। आणि माटी मनक्या हा। बाई मनक्यार कधीतरी सांभाळ सांभाळ लेणू। आणि माटी मनक्या बाई मनक्या शेरा नाकणू। शेरा आणि बाई मनक्या माटी मनक्या हा। शेरा नाकी। शेरा नाकी। संसारेम सुख ही सुख निर्माण वच। वच, वच। पण गत कसे जावच? हा बा। माटी कतेती फरन आयो वी। आई वी। फरन आवगो। हा। तो बाई मनक्यारो काम छ। हावडी। सुगरण बाई केन कच। हा। तमेन एक वात केदू। सुगरण, सुगरण खूप महाराज कच आपण। खूप छ, खूप। गोरमाटीर भजन्या। हावनी। सुगरण खूप कच। सुगरण, हा, म्हणजे तम येन कोचो नी, हा, सलकोडी कोचो। नानकीस पिट्टी रच, माळो घालच। हा। वो सुगरण कच, सुगरण। हा। अन बाई माईती बाई सुगरण कना बणच। हा। बाई मनक्या स्वयंपाक करनाकी, हा बा। माटी मनक्या जेवणेन बेसगो। बेसगो। निदान पेले कोळेन मत सेराव। हा बनी। ओन काहीच रिसाई नी। हा। दुसरे कोळेन मत सेराव। मत सेराव। ओन काहीच वाटे नी। हा। तिसरे कोळेन तरी सेरा नाकणू। सेरा नाके। या, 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 पिंट्या रे, हा। हा। काई तार हातेरो स्वयंपाक छाजेरो। वा, वा, वा। अरे, काई स्वयंपाक बणायची। हा, मिठो। मग एकच वाटी खायवाळो रू, पण दी वाटी खालदो केदो। खालदो केदो। लारेर दाड अतरा आचो खोडी करन घाली येऊ। हा बा। लारेर दाड। हा। अतरा आचो खोडी करन घालिये। घालिये। खोडी केरे तर आपण सब्जी भाजी कच कच, एक कडापो जाते। हा, खोडीच कच एवढी। हा, एवलिंटिक पोदुन तेलुगु माटला रादुच्चा। हा। जसंच, हा, कसंच भाषारो बदल पड जाय। तेरे मेरे को नहीं, मेरे तेरे को नहीं। तेरे को नहीं। हा। आणि ऊ जे आसो भाजी करन घालिये। हा। भाजी नी? हा। आसो भाजी करन घालिये। घालिये। कमीस कमी झिंगार खोडी तरी घालिये, हानुस? हा। हो। पण झाडियार मुंडेन लागणू नी। आपण ऊ घरेर जाड जड खोडी आज लागेनी बेटा। आज लागेनी। ऊ आज लागेनी। हा, हा। लोकू घरेर दाळेमा पट दाळेर एक काकरा रेनी। रेनी, पण ऊपर वो पिळे जरद छोडका तरू कर। हा, शेजारी। तरी वो राबडीन पिते हिंड। हा, वा, शेजारी। वो बाईन का कोनी रिसाव। हा, बनी। आणि ये बी। हा। येही वशीच। हा, बनी। ढेर के दिचारे की तो ये ठीकच छ। पण काही मत केसी है बाई। एक तो दूर दूर चाहत्या। हा। गिटीर कुपार बाजून बेठी जर हाता गिटीन पाडन फेकी घालतो काही करो छे। टक्कल फुटे सवाय रे नी। आणि एक तो बालाजीन जाना मेलो। हा बनी। आणि जेने करतानी, हा, तम सोडा घालन, हा, किंवा साबण लगान ब्रशेती घसघसन कपडा केर धोरीचो। हा, माटीर। मालकेर। हा बनी। मालकेर कपडा धोरी केर पाई। हा। मारो मालक आचो दिखाई चाय। आचो दिखाई चाय। मारो पतिदेव आचो दिखाई चाय। आचो पिसा। मार मालक केतानी वाटी चाय। आचो पिसा कमाई चाय। आचो पिसा कमाई चाय। कशेन? तारनिया। म्हणजे म काई हंगळे पिसा कमारो छु काई? कोई दिये कमाय, पण रातवणा पिसा कमारो छी, तू काई सादा माटी छी काई? अरे, ऊ भगवानेर कृपा दृष्टी छ। तू हुबरण आलडा टलडारो छी, हम बेसन आलडा रेचा। कोनी, खास तम दोई बाई छान छो। हाव। आबच कोनी, हा, तमार वेळ खूप छ। तार कपडार फेरफार कना इस्तरी वच मन मालम छनी, हमार मारज भेन छनी। काई करत तार भेन? हा, पिसा लेगो तो वच इस्तरी। नी तो? गडची आवच, गडची। अतरा मार घरे येंडो आवला, येंडो जर रो। हा। असो जर मार घरे येवा रो तो भजन बोलेर काई करे, कती भस्म लगाले गटला पकडले रो। हा, बरी। महाराजेर घर हानू रे छ के प्रिया। हा। महाराजेर घर हानू छ के प्रिया। वा, वा, वा। शेजारी वाळ तो पण फायदोच वठाला जोरो। हा, बरी। आणि बरेचसे लोक कच बडा काई वंदुर बापेर घरेर खावानी महाराज। हा। शेज भजन बोलाचा। बोलाचा। आपण केरी घरेर खारे कोनी। हा, हा। एक एक लोक असे कचनी। हा, बरी। वंदुरो काई बे। हा। वो सारी रात नगारा कुटन पिसा लियावा बेटा, आपलं काम करन मर्रेचा कच। हा। बमेर बमेरच कच, मन तो मार आदो तांडो कच। हा। मनन मार काकान। हा, बरी। बमेर बमेरच कच। हा, बस, सर, 80 80 90 90 किलेर। हानू छे। तमार काई वजन छ? लोकुरो प्रेमेरो जेवण छ। हा। प्रेमेरो भोजन छ। भोजन छ। ए बाई मनक्या माटी मनक्यार कपडा जना धो तार मालक छे। हा बे। पण ये हानू केई नी। हा, हा। मालक हांगोळी कर लीदो। कर लीदो। आछे इस्त्री वाळ कपडा पेरेन सुरुवात कीदो। कीदो। जना ती बांगी आकी ती देखच बडा। हा। काई न काई को। कत जारोच टापटीप वेन। हा, हा। हा। आज काईच कस। हा। अतरा टापटीप वेरे म्हणजे दिसारोच काईतरी। हा, आज चष्मा घालन। कत जारोच। अतरा आचो। हा बे। म्हणजे असो काईच भा। हा बडी। काई न काई दाळेम काळोच कस। पण संशय जर निर्माण वेगो नी, ऊ संसार म कुचून या, हा, 6 महिना, 6 साले लोगू जाईनी। जाईनी, पण जाईनी। संसारेरे माई, हा, माटी आणि बाईप विश्वास जर हो, रो, तो संसार चालच। भगवान महादेवरो विश्वास पार्वतीर ऊपर र। वा। आणि एक दन वोच पार्वतीन देख लीदो भस्मासुर, हा, आणि नीतिमत्ता बदलगी। वा। आणि के लागो येन मारणा कु लागो भस्म मेलतानी, हा, आणि ये बाईन म हा, वरलू। वरलू। अतराच विचार कीदो महाराज, आणि दाबी दाबी लेगो महादेव स्वामीन, हा, भगवान विष्णून बाई सुद्धा बनतो आयो। हा, वा। भगवान विष्णून बाई सुद्धा। बाई सुद्धा बनतो आयो। आयो, आयो। देव आले देवाजीचे मना. तेथे कोणाचे चालेना. पण सांभळे तो काई शास्त्रेर माई कधीतरी एकान बाई फटडकेशी माटी बणगीच। हा बरी। हानू कधीतरी। हा। दिठे काई आपण? कतीच छे। श्रीकृष्ण भगवान बी बण मेलोच नी। श्रीकृष्ण परमात्मा बणो। बणो। पण बाईच कोनी। हा। वाया सुद्धा किदो। किदो, किदो। श्रीकृष्ण परमात्मा, हा, एके जागेर ऊपर बाई बणताणी लोकू सोबत वाया किदो। हा। आणि वाया करेर बाद वेतडू एके राते मरो। मरो। वाया करेर बाद एके रातेमा वेतडू। एके राते वेतडू मरगो। हा बा। आणि एक राते वेतडू मर जार बाद नरवेलीरो जीव काही नक्की। काही नक्की आहे। पण असे जागेर ऊपर संकट जना देव भोगोच। भोगोच। कधीतरी टेकान बाई भोगी काई, आपण दिटे काई। हा। पण आपणेन देखेरोच काई। हा बडी। आपणेन देखेरोच काई। देखेरच। हा। आणि वो वातेन देखते देखते जावा महाराज। वा, वा, वा। याडी आगा बेटी जलम आई रे। याडी आगा बेटी जलम। ए याडी बेटी दोई न आवगी वायान। कुण याडी कुण बेटी कर लीजो ध्यान। एकेला रे एक दोई गीत गाई रे। याडी आगा बेटी जलम आई रे। अब सेन प्रश्न निर्माण वेगो महाराज। हा बे। तोताराम महाराज। हा बे। सेन प्रश्न निर्माण वेगो महाराज, अनु केरोचच कुभा। हा बे। अन प्रश्न निर्माण वे जावच। हा। पण शोधन जर दिटे, हा। तुझ आहे तुझपाशी। थोर अन जागा परी तू चुकलासी। जागा चुकलासी। हा बे। प्रमाण भजनेरोच, म कोनी केरो, नाथ महाराजेरच महाराज। हा, नाथ महाराज। नाथ महाराज ओवी लेको, हा। ओवीरे माईती प्रमाण केरोचू। हा बे। याडी आंग बेटी जलम आई रे। हा, दोई। अन दोई रे वायारी तयारी हुई। तयारी हुई। हुई। पण याडी बेटी दोई वेन आवगी वायान। वायान। कुण याडी कुण बेटी कर लीजो ध्यान। ध्यान। वो मंडपेम जना आई नी। हा। एकेला एक दोई गीत गाती आई कस। आई, आई। याडी बेटी दोई गीत गाती। गीत गाती आई। आई। अन अतरातीच कोनी। हा। वो तर वाया मायरो वेतडू कसोच महाराज। हा बे। बापे आग बेटा आयो जलमेन बाळा। ए बापे रे वाया मा बेटा कीदो रे सवाळा। ऊ छोरा नाच वराडे मा घाई घाई रे। याडी आग बेटी जलम आई रे, दोई रे वारे तयार। गत कसे गीच कुकाई शिलू। म्हणजे आपण वात केरोच ना। आपणच, आपणच। तो बाजू झल्ले जाय पकडतानी। काई करायची? कडा पो मत आगाऊ। हा बा। एक मालकेरो। हा। सारी तांडो दसराव कररो कस। हा बनी। सारी तूच के नागनी। सारी तांडो दसराव कररो। तम राठोडे वाळा काटो छो डाडी एवढा एवढा बोकडा। जरा म काई कोनी केरो छू काई? दसराव करो छो नी तम। म्हणजे तम करो नी? हमारे में छे बापू। छ का, हमार दोई भाई तो छे। भिया तार गणेश भिया। वो तो मार भाईच रे। कथे ती धुंडन लियाचो डोकरा, हमारे एक काम छे, धंधो छे। भाईच मारो। घोळ मत घालो। केनी कती भेळो मत। हा। राठोड छ। दसराव कीदो। सारी तांडो दसराव कीदे का शिलू। आणि एक माटी तार सरीको र। वो नी दसराव करेर। हा। पण बेटा कन पिसाई छे। हा। कधी बकराई छे। छे। पण एकलो जर कीदो तो तांडे सारी बलाडू लागत भडाक लागू। हा बे। आज लोकू सोबत करणू को तो मार कन पिसा छे। पिसा छे नी। पछ करू तरी कुकाई। हा, मातो लगाय। मातो लगाय पण हुशार। वा। लोक हुशारच भी आहे। हा बनी। हे जे छ नी। हा बनी। खूप हुशारच। हम दसरावच करानी नी। ए हुशारच। हा। माथो लगायो। लगाय। काई न काई करू भागला। वा, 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 वा। एंदूर तांडेर बगलेर माई कदो भेड गोरली वाळा आमेले। अरे। वो धोळी गोरली वाळा रच नी। हा बनी। भेड गोरलीच कोचो। हा। गोरली, मिंडी, मिंडी। हा, इथं तर हुकते केरो छू म बी जनाती। हा बनी। वो, हा। वो मिंडी। हा। वो धोळी मिंडी वाळा आमेले। हा। वो हुटे वाळा न धोळी मिंडी वाळा। मिंडी वाळा। वो आमेले। आमेले। आमेले ई मातो लगायो। हा। मिंडी वाळा तो तांडे कंच भागला। वा, वा, वा। काई न काई हुशारी करनू। हा। दी बटगा पकडो। पकडो। टप्पू टप्पू जाडे देखन मार सरीकन गणेश सरीक दियन पकडो। पकडो। अन पकडन के लागो, भिया मन एक रात मदत करो के लागो। मदत करो के लागो। सवार तमेन दसरायम देखन घाल दूचू। हा, देखन, देखन। म्हणजे देखन वाढ दूचू, हनुच नी। हा। वही शब्द जरा चुकी बेजारो। हा बे। देखन वाढ दूचू। वाढ दूचू। देखन वाढ दूचू का जना? हा। जना ठीक छ भाग लागो। हा बनी। ठीक छ मानगे। हा। पण एक करो। हा। म गीत बोलूचू के लागो। हा। म गीत बोलूचू। हा। मार गीतेर इशारे इशारे प। हा, वो धनगरेर दी मिंडा काढो के लागो। काढो के लागो। धनगरेर मंदा माईती। म जू बोलूचू जू मार साम ध्यान रख। मार साम ध्यान रखाडो। वा। दी मिंडा काढो के लागो। हा। पण दी लेगो जे माई एकेर छोरीर नाम कदो टिरी री री। टिरी री री। एक दी जे लेगो तो सोबत, हा बनी। वो माईती एकेर छोरीर नाम टिरी री री। हा। ये नाम पको पाट रे बेटान। हा बनी। ये दोहीन वर बसारगो। हा। आणि ये धनगरे कन चलगो। हा। मार मराठी हुक जाय, ज्यादा ध्यान मत दो। हा बाई। वो धनगरेन जान केरो गो। हा, तू कुणीतरी तेलुगुम खपका आप गीत। मात्र। हा। दादा, हा। दादा, तुम्ही बाटी खाल्या काय केला? हा बा। वो धनगरेन पुचरो। हा। जना, हाव बा, खालदेचा। हा बा। वो केरे। हाव। अरे, हा। एवढ्या थंडीमध्ये तुम्ही कसं झोपाल्या केला गो? हा बा। आणि कसं राहिल्या? हा बा। बापू, तुमचं तुम्हालाच आचो लागायला केला गो, आम्हाला काहीच कळना चले। काहीच कळना चले। वंदून केरो। केरो। आणि वंदून शेरारोन केरो। हा। वो धनगर केरे, बापू, आमचं काय, आमचं धान दाडी रोजचं धंदा आहे केला गो। धंदा आहे केला गो। आणि आम्ही हा, जंगलात झोपायचं। कस तरी जंगलात झोपायले। आणि मेंढी चारवायचं। मेंढी चारवायचं। हा, नु काय। पण ऊ केरो, हा। तुम्हाला गाणं फिणं येते काय केला गो? हा। धनगर केरे, हमेन कशेर गाणं आवडत, आम्ही मेंढी चरायवाळ छा केला गो। मला येते केला गो गाणं एक। तमेन आवतो तो मन आवच। हा। म संभळा जाऊन तम सांभळो केला गो। सांभळो केला। बोल नी बापू, हमारो काही जारोच केला गो। हा, बरं, रात जना एक गाणं बोल। हा। वो तो अंदूर कन जातानी। हावनी। काई केरो? काई? ये दियेन बसार गो तो एवढी। हावनी। आणि येंदून केरो। काई? मोठी मोठी मारो रे टिरी रो बाप। ए हा हा ए। तम टाळ टाळ मारो रे टिरी रो बाप। तम मोठी मोठी मारो रे टिरी रो बाप। वा वा। तम टाळ टाळ मारो रे टिरी रो बाप। ए सिंगे वाळो मारो रे टिरी रो बाप। ए हा हा ओ। मोठी दाढी वाळो मारो रे टिरी रो बाप। सिंगे वाळो मारो रे टिरी रो बाप। वा वा। तम दाढी वाळो मारो रे टिरी रो बाप। हो, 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 हो। ये दोई विचार किदे बेटा, आपणेनच केरोच कलाव। केरोच कलागो। टाळ टाळ मारो रे टिरी रो बाप। तम सिंगे वाळ मारो रे टिरी रो बाप, तम दाढी वाळ मारो रे टिरी। ओवडी वो धनगरेन केरोच, आपणेन दी बकरा काढो केन गिदेम केरोच, चल जावा कला। हा बा। ये मंदाम धरसे महाराज, धरसे, धरसे। दी टप्पू टप्पू बकरा काढले निकळगे, हा, येर गीत कुडगो। कुडगो। ई धनगरेन केरो बापू, हा। मज गीत संपलंय कलागो। उद्या माझ्या घरी सवार मंगळवार आहे। हा। आज मंगळवारच नी। हावनी। सवार मंगळवार आहे। हा। आणि आमच्या घरी दसरा आहे कलागो। दसरा आहे, दसऱ्यावर जेवायला या। आमच्या घरी जेवायला या। या। धनगर के बिचारो कमी आचो मनक्या छ काय रे, आपण खबर लिदो, बाल बच्चार खबर लिदो, प्रेमेती बोलो। आपणेन गीत बोलन संभळागो। हा बा। आजी ओर घरे आवतान के जारोच कला। वा, वा, वा। काई दयाळू मनक्या छ। वा। धनगर केलदे। हावनी। रात भरो सोगेन परबाती उठे तो मंदाम दी बकरा। दी बकरा चररे। छेनी। छेनी। धनगर के हावनी। रातच वेत्ते बकरा भडा बांधे जना कला कोण हाफ छेईचा। छेईचा। जरा एक धनगर केरो, रात गीत बोलो जो कोण घोळ घालोर कलागो। हे वसो मनक्या, दयाळू मनक्या कसेर घोळ घालेन गो। अरे वो तो गाना बोलन संभळायो आपणेन। हा, गीत बोलन। आपण खबर लिदो, ऊ मनक्या हानु कुकरी एक लागो। हा। जना धनगर विचार किदे। हा। जाय दे नी, आपण गोर लागेच नी। हा। आपण एक करा कलागो, मिंडा चले गेच। वा, वा, वा। खांदे घुंगडी नाकली दे, हा बा। हातेम लकडी लेल दे, मोठी। आपणेन नुई आवतान केगोच कलागो, कुळशे नांदुरा तांडेरो। हा बा। आवतान नुई केगोच। केगोच, केगोच। आपण ओवडी खायावा बी, हा। आणि आपण मिंडा बी धुंडियावा। धुंडियावा कलागो। हाव। जशी आपण वो प्रभाती आरती बोलत दसरा। हावनी। वो थाळी ठोक ठोकून हुबरन आंगणेमा। हुबरस। येर घरे, हा, येर घरे म्हणून आरती बोल रे। कोणे तारा। येर याडी आडो पदर ले मेली जसो काय पिसा देन ला मेली वेजुई। हवे। आडो पदर लेन गलीच पकड मेली, ए बाई। हा, चाल मार घर कलागो, कडाव प्रसाद लेन। बेटा, हाते ब्लो कलागो, हा। हमार घर आरती वेरीच मोठे मोठे बकरा काटेचा। कडाव नारेंजा परबाती वाळा दच आव याडी करन। आळीच पकड मेली। पकड मेली। जशी परती डोकरीन धनगर दिसाय। हा, ओंडा आवडा पागडी वाळ। खांदे घुंगडी वाळ। घुंगडी वाळ, हातेम डांगे वाळ। आणि एवढी आरती चालरी। हावडी। येर घरे मुणांग। हा। देवी मा देवी कुळची देवी पडी र कोळे तार। देवी मा देवी कुळची देवी पडी र कोळे तार। देवी मा देवी कुळची देवी पडी र कोळे तार। देवी मा देवी कुळची देवी पडी र कोळे तार। हो, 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 हो। आसो मग्न वेमेले आरतीर माई। हवे। आरती करेन डोकरी विचार किदी, या धनगर आवगे कलागो, हवे। मार छोरान पकडन ले जावच। ले जावच, मारो आणि बकरा वळखलच का। मारो जतेरो दसराव जतच रस। डोकरी धाटी जाई घरे सामू। हवे। अब येरो कोई सांभळ रे कोनी, हकारी ढेर। हवे। डोकरी कुण सांभळे? पण कुण बाबा थाळी नंगारामा केरो आवाज वाटा आटा। जना डोकरी विचार किदी, हानू कोई सांभळे नी कला। सांभळे नी कला। ये कडीमाच कडी भेळू कला। कडीमा कडी नाकी। आरतीर कडीम कडी भेळू केन एकडी ती हुबरगी डोकरी, आडो पदर लेलीन कडीम कडी भेळी। भेळी। ए काळी घुंगडी वाळ आरे रा कोळे तार, लकडी वाळ आरे रा कोळे तार। गुणी वाळा, एर कोळे तारा, काळी गुणी वाळा, एर कोळे तारा। ए डाला हेट मुंडी गोकोरा कोळे तारा। डाला हेट मुंडी गोकोरा कोळे तारा। डाला हेट मुंडी गोकोरा कोळे तारा। वा। डाला हेट मुंडी गोकोरा कोळे तारा। ओ हो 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 हो। डोकरी केरी। जना छोरा विचार किदो, ई कडी मार्याडी कनाईच कोनी शिकाई के लागो। मग भूलवो तो के लागो, कडीम कडी मार्याडी भेळरीच के लागो। घुंगडी वाळा अरे रे कोळे तारण, डाला हेट मुंडी गोकोरे कोळे तारण। तारण। डोकरी डोकराई कोनी केन मार्याडी कनाई कोनी की के लागो। हा, डाला हेट मुंडी ले जान। हानु के केम रोडे साम दिटो छोरा। दिटो, दिटो। तो चले आ रे धनगर। भली, भली मुचे फटका आवडा आवडा। मरे हत्या के लागो। हा। डाला हेट मुंडी गोक नाको, गोक नाको। धनगरेन बसार नाको, हा। हात टांगे धोयेन पाणी दे नाको, दे नाको। अन वंदून जेवणेन बसारन केरो। हा। धनगरेन ठेरान केरो। केरो, केरो। इंगा, हा। खा के लागो। खा। खा। तुमचंच दसराव म्हणून खा के लागो। खा के लागो। दसराव केरो तो। हा, इंदुरो। दसराव। तारो। वो धनगरेरोच रे नी। हावनी। वंदुरोच पाळाय तेनी हो। पाळाय। आणि वंदून छान केरो आजी खा। खा। हे तुमचंच दसराव म्हणून खा के लागो। तुमच्याच डळीचं हाय म्हणून खा। आपणो हानू एरोच। हाव। हे तुमचंच दसराव म्हणून खायेर पाळी। खायेर पाळी वेरी। हे आपणो दसराव वेगळोच। वेगळो। कारण वोत बाप्यांग बेटा आयो जन्मेन बाळ। हा। बापेर वायाम बेटा किदो रे सोहळा। सोहळा। उ छोरानाच वराडेम घाई घाई रे। हा, दोई रे वायारी तयारी हुई रे। आत रातीच कोनी महाराज। हावे। पण गत कशी वेरीच। बस। याडी बेटी सहज मेली स्वर्गेरी परी। वा, वा, ओ। हा, हा। बेटी आंग याडी होता उभी नवलेरी। वा, भाई, वा। ए लुंड मुंड पडो एरो माया माई। रे, दोई रे वायारी तयारी हुई रे। याडी आंग बेटी जलम आई रे। दोई रे वायारी तयारी हुई रे। याडी बेटी सज मेली स्वर्गेर परी। परी। याडी बेटी दोई, हा? स्वर्गेर परी सज मेली। परी। वोत बेटी लार, हा? याडी आंग बणी मेली नवलेरी। नवलेरी। पण वेतडू पडो लुंडमुंड वाया माई। वाया माई। वेतडू, हा? लुंडमुंड पडोच। पडोच, पडोच। हातई छेई, हा। पगई छेई, हा बे। लुंडमुंड वेतडू पडो एरो। पडो एरो। अन लुंडमुंड वेतडून देखन याडी बेटीन प्रश्न आय लाग। आय लाग, आय लाग। याडी बेटीन, हा, प्रश्न आय लाग। आय लाग। जना याडी बेटी दोई वेन केरीच। केरीच, केरीच। याडी बेटी, हा। तमेन एक बात केदूच। हा बे। आपण गोरमाटी समाजेर जे मार्मिक शब्द छ, हा बे। ये आपणेन भुलागेच। मारुजी, जे मार्मिक शब्द छ, हा बे। आपणेन भुलागेच। हा बे। अन वो, हा। लारेर काळेर माई जे छ, हा बे। हमार डोकरी एक ढावलेर कडी माहिती की, ढावलेर कडी माहिती। की, की। वो ढावलेर कडी। हा बे। आज जरी दिटेनी, हा। एखान बाई मन क्या, एक बाई जुनी बाई, आजेर कोनी? हाव। जुनी बाई, जुनी डोकरीरो गळो पकड लेदो। पकड लेदो। ओन ओर कडापो अर्दे रेदो। हवे। वो कडापेर माईती जर ढावलो किदी नी, हवनी। न रोयवाळो मनक्या ओर बाजूम बेसतानी धर धर रोवच। रोवच, रोवच। धर धर, हा। रोवच। रोवच। आजे बापेन तीन बेटाच। हाव। ये राठोड बापून, हा। तीन बेटा, तीन बेटा। दी बेटी। दी बेटी। आणि वो दोही बेटी, हाव। भाईन सोनो मांगेनी, चांदी मांगेनी, धन मांगेनी, दौलत मांगेनी। मांगेनी, मांगेनी। हमार छोरी है की हमार डोकरी है की ढावलेर माईती की महाराज। हा, की। काई की? काई? हे आजू बाजू को ओवी आज ओरे नाये एके बापू ओरे आंगणे ए माखवा ओ गी बापू। बदल तो कोनी रे कागड्या? हावनी। को मको। हा। हावनी, काई आवाज निकळ रे। वा। घर सुती जो कोण छोरी उठन आव जाय बडा। हावनी। हा। उ छोरी की? की, की। आजू खवी, बाजू खवी। आज मारे। आज मारे बापू रे। आंगणेम खवगी। आंगणेम खवगी। खवगी बा। अनु काई खवी? हा। अनु केन की महाराज? हा, केन की। आथरातीच कोनी। हा। जना वो छोरीन, हा। ओर सोबतणेर आठवण आव। आव। जना वो छोरी की। की। जाव। पाणी ओले जाव ओ तो एक घरे एडी लाग ओ ते 10। घडी आपणेन कळी छ। हा, तो कर तू। कुणो? म कशेन कूं? अतरा आलडा रेचा हम, हा, तो कर तू। ऊ घडी, हा, जेन साजगी महाराज, हा, जेन कळगी, कळगी, अन कळगी करता अबे दी भेने फक्त भाईन अतरा केवाळी छ। हा। ई दी भेने, हा, भाईन अतरा केवाळी छ। धन डुबगो भलाऊ आयेनी कोई धन। ए डुबगो भलाऊ आयेनी कोई। धन डुबगो भलाऊ आयेनी कोई धन। वा वा। ए डुबगो भलाऊ आयेनी कोई। ए मारे बापे बिना भलाऊ आयेनी बाई, ए मारे। ए बापू बिना भलाऊ आयेनी बाई। मारे बापू बिना भलाऊ आयेनी कोई मारे। वा वा। ए बापू बिना भलाऊ आयेनी कोई। ए तो याडी बिना मायरा सोबेनी बाई ए मारी। वा भाई वा। ए याडी बिना मायरा सोबेनी बाई। मारे याडी बिना मायरा सोबेनी बाई मारे। वा। ए याडी बिना मायरा सोबेनी बाई। ए मोबी वीरा बिना राखी लेनी कोई ए मारे। वा भाई वा। ए वीरा बिना राखी लेनी कोई। मोबी वीरा बिना राखी बांधेनी कोई ए मोबी। ए वीरा बिना राखी बांधेनी कोई ए। हो, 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 हो। जेने करताणी महाराज, चालू कार्यक्रम ऊपर हमारे महाराज तोताराम महाराज राठोड चव्हाण, तोताराम महाराज चव्हाण ये हमारे बापुरे समती 51 रुपया भेट दिने हमारे झिलकरी जोडीन, एरे बद्दल धन्यवाद। आणि मा आबे लोगो बोलो महाराज, कन्या सासुरासे जावे, मागे परतुनिया पाहावे। जना आपण सासरवासीन जावाचा, लार फरन काई देखच, पण आपण आज सासरेम छा क माहेरेम छा, एर ऊपर प्रमाणे ती भजन देतो देतो जायवाळो छू। मारेम परीती जतरा काई मन केतु आहे, जतरा काई पटातु आहे, बोले बोलेर माई शब्द रा शब्द वेगे वे, तम से मार मायबाप छो आणि म तमार बेटा समान छू महाराज। माझ्या बळे मी नाही बोलत सखा, भगवंत वाचा त्यांची। प्रभुर वाणी लेताणी आबे लोगो कार्यक्रम किदो। बोले बोलेम कदी शब्द रा शब्द वेगे वे, तम से माफ करो छो। इधर टूर समोर करताणी मारे पुरता मारे कार्यक्रम थांबू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।